सेन जय सेवालाल। सवार रामराव महाराज बापूर जयंती छ, गुरु पूर्णिमा छ सवार। अन सेवानगर तांडे माई भव्य रूपेती और ई वेवाळो छ, कार्यक्रम वेवाळो छ। रामचेतन महाराजेन पूछा दी वाते सवार काई काई वेवाळो छ। याडी जगदंबा सेवालाल महाराज, धर्मगुरु बापू रामराव महाराजेर आशीर्वाद संपूर्ण भारतीय गोरमाटी समाजेर ऊपर सदा रिये। आज विशेष वागी सोशल मीडियार माध्यमेती हमार सुनील चव्हाण, विक्रम राठोड, हमार अमित चव्हाण वगैरह से भाविक भक्त लोग आज रामराव महाराजेर ध्यान मंदिर शिवशक्ति धाम सेवानगर तांडेर माई आज मंदिरेन आन विजिट कीदे। सवारेर कार्यक्रमेर रूपरेषा, सवार गुरु पूर्णिमारे दन बंजारा धर्मगुरु रामराव बापूर जन्म हुयो जकोन दन छ। तेरे सारू बकळ काही काळेती रामराव बापूर जयंती साजरी करते आमा छा गुरु पूर्णिमारे दन। तो आज ये सेवानगरीर माई रामराव बापूरो ध्यान मंदिर बणो और मूर्ति स्थापना वेगी। बापू गोविंद महाराजेर परिश्रम और मेहनतेर फळ आज भव्य ध्यान मंदिर निर्माण वेताणी बापूर एक मूर्ति विराजमान छ। तो संपूर्ण गोरमाटी समाजेन म तमेन सेन भक्तिर आवाहन करू छू। सवारेर दन परभाती, बुधवारेर 29 तारीखेर परभाती 6 वाजताती बापूर रुद्राभिषेक विये, होम हवन, पूजा पुरस्कार, गादी पूजा, ध्वजारोहण कार्यक्रम और सातेर माई भजन कीर्तनेर कार्यक्रम भी आयोजन करीन आमेलो। तो संपूर्ण बंजारा समाजेन म कळजेर गाठेती आवाहन करू छू, ए धार्मिक कार्यक्रमेर माई तम सेवेन आताणी बापूर आशीर्वाद लेणो, प्रसाद स्वीकार करणो। आणि ये संदेश चारी वडी से आपण शेअर करणो, फॉलो करणो आणि ये व्हिडिओन ज्यादा ती ज्यादा शेअर करताणी ज्यादा ती ज्यादा भक्त लोक आताणी आता बापूर दर्शन लेताणी जीवन सार्थक करणो केताणी विनंती करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवा।